गुलाब जामुन का पापा। अरे मारी पिपरमेंट की टुकड़ी। अरे मारा मेथी का लाडू। अरे मारा गुलमोहर का फूल। अजी सुणो मारी बात। कई? थाने कोई शेर शायरी आवे छे कई? कोई ने? थाने। पागल एरी कने। क्यों? शेर शायरियां? अजी हाँ। शेर शायरी गोटा के काम। क्यों? मेरे को तो इतनी शेर शायरी आती है। हाँ। पूछो ही मत। कतरीक आवे थाने? घणी आवे, घणी आवे। थने कतरीक आवे? अजी, माकी लुगायां के आगे थे कोनी के सको और थे खे भी न सको, शेर शायरी बोल भी न सको। अतरी आवे थाने? अतरी आवे माने। हैं? अजी हाँ। अतरी जोरदार की आवे? अतरी जोरदार की आवे। माने भी घणी कल्टी आवे है। कई आवे थाने? माने शेर शायरियां। एने? सब तरह का आवे माने। सब तरह का? ओ, गाना बजाना, नाचना, कूदना। गाना बजाना भी आवे थाने? सब आवे। थाकी शकल ही देख री छूं थाने। शकल तो देख ले तू, एकदम चांद का टुकड़ा हूँ मैं। अच्छा? हाँ। वा रे बांदरा जैसा मुंडा का। जो आवे जोई, जो आवे जोई बांदरा, बांदरा। तो? मारे कई पूंछड़ी दिख री बाल बाड़े। मैं तो कह री थी थाने। तू कह री? हाँ। तू भी एकदम एक नंबर की बंदरिया लग रही। अच्छा। कमजोर तो तू भी नहीं है। हैं? वैसे बिजलियां पटकने का काम जोरदार चल रहा है। अरे मोटियारा, कई बात है री रे, आज ये बादला के जोर मत्तो दिखा रे। बटमरोड़ा घणा गलडा आ रिया डील में, हलीका चाल रिया। थाने बटमरोड़ा क्यों आ रिया है? जब भी कोई लड़की मेरे पास में खड़ी होती तो मेरे को बटमरोड़े चलते हैं। क्यों, कई हुयो? तेरे को मालूम नहीं है? हाँ। जदी भी तू मेरे मोरा में हाथ लगाती। हाँ जी। तो मेरी नसें फट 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 करने लगती। अच्छा। और मेरी बीपी हाई हो जाती है। अच्छा, थाकी बीपी हाई हो जावे छे। और एकदम से हेठे पड़ती है धड़ाहोट। अच्छा, यान से कई? हाँ। अजी लो सुणो। और मेरे को ही लगने लगता है। कई लगे? मेरे को ठंड लगने लगती है। अच्छा, आपको ठंड लगती है? हाँ, आपको भी लगती है? अजी बहुत लगती है। बहुत लगती है। फोरी फोरी घूमड़ियाँ होती हैं। मेरे डील पे तो घणी फुंसियाँ होती हैं फोरी फोरी। तुम्हारे भी होती है? नहीं होती है। हलीका नहीं चलता है? अजी, सलीका क्या होता है? सलीका मोरा में चलता है। मोरा में चलता है? खाटी खाटी डकारा भी आती है? नहीं। हैं? नहीं आती है? नहीं। हमको आती है। आपको आती है क्या? ओ या। अच्छा। This is waffle. वाह। Oh my God. अच्छा, आपको इंग्लिश भी आती है? ओ यस। कितनी? ओ बस। अच्छा। आपको भी आती है? काई? आपको तो खूब आती होगी। काई? हैं? अजी कई आवे। काई, काई, काई कर रही है? तो? केबो काई चाह रही है? मैं या केबू चाह री, थाने शेर शायरी आवे छे कई? ज्यादा फड़फड़ मत करो। आवे, आवे। आवे? आवे। तो लो सुणो। कई? मैं शेर शायरी केवूं छूं था। हाँ, बोल देखां। जवाब दे दीजो थे। हाँ। ठीक है? ओ। अजी चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। श्री कल्याण मोतियाला रे मारा सांवरा रे डगपति नाथ। अजी दूर दूर बात करो ने। हाँ? चांदनी चांद से होती, सितारों से नहीं। हाँ। रमेश जी। ओ। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। अच्छा। मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। का झूठ बोल रही है, का झूठ बोल रही? क्यों? अड्डा आण झूठ बोले, महीने जान बची है। का झूठ बोल रही? अरे जी, झूठ न बोली, सच्ची कह री छूं मैं। वो तो नेम घस गयो। क्यों? नेम घसा नाख्यो इन तो। घसा नाख्यो? नेम घस्यो, रदड़ घस्यो, पीट्यो। अच्छा? रगड़ रगड़ ने फोरो कर नाख्यो इन तो। कई फोरो ने? ई शायरा ने। तेरे को मालूम नहीं है? नहीं है। मोटियार लोग लेटेस्ट नवा काढ़िया तका। अजी लेटेस्ट कई काढ़ियो जो अस्यो? सुन मारी बात। सुनाओ जी। ममता जी। हाँ जी। चांदनी चांद से होगी। हाँ जी। तो इन सितारों का क्या होगा, बोलो वाह वाह। चांदनी चांद से होगी तो इन सितारों का क्या होगा? अरे प्रेम एक से होगा तो इन हजारों का क्या होगा? अजी कोई ताली कोनी बजाई कोई? मैं क्यों बजाऊं? हैं? मैं क्यों के ताली? मैं क्यों? जदी बच्चा शान बाजी। अजी थे ताली तो बजवा दियो एक बार। माका मनूं बजावां मैं। है ना? ठीक है, केबो काम न करां। है ना? जब भी हमारे मन में जो बात उपजती है, हाँ, हम डायरेक्ट कह देते हैं। अच्छा, यान छे के? किसी के सपोर्ट की जरूरत नहीं है हमारे को। और? समझ गई? कई केबो और कई केबो? लो और सुन लो। कई? एक खुदा। यार खुदा। हैं? एक खुदा। किने कह री? अजी भगवान ने कह री हूँ। अच्छा, भगवान ने कह री कई? हाँ। तो कह री, हे भगवान, हे अन्नदाता, हे धरती का नाथ। ए खुदा, हाँ। इन सूखे हुए अंगूरों को पानी दे दे। ए खुदा, इन सूखे हुए अंगूरों को पानी दे दे। अजी थे बुड्ढा हो, बुड्ढा। मूं अंगूर हूँ। थे अंगूर हो। मूं अंगूरियो। अजी अंगूरियो कोनी, बुड्ढा है। अरे हुको। थे हुका हो। थने कई ध्यान? मने ध्यान है सब। मूं हुको? अजी हाँ। मैं भले हुको, पण मूं थने आलो कर सकूं। मने हुको अंगूर कह री यार। मैं सुणूं, थाकी भाभी ने समझा लो यार। बेटे लतापत कर दे वाणो। ए? नाक के सूंगटे पर दूंगा अभी। क्यों? ज्यादा फड़फड़ कर रिया हो कई थे? ए, तो किने कह री? थाने कह री हूँ। थाने कह री हूँ मैं। आ तो धीरे पी री यार। आ तो कह री आजा, आई। और लो सुणो। हाँ। ए खुदा, इन सूखे हुए अंगूरों को पानी दे दे। हाँ। मैं इतनी दाब से दुआ करती हूँ, हाँ। इस बुड्ढे को वापस जवानी दे दे। जोरदार ताली बजाओ जी। नहीं बजाओ ना। ओए, ओए। क्या बात है, वाह। अरे यार, यो कोरो मेकअप यार, थाने मूं आखी रात ही कह री हूँ, यो कोरो मेकअप है। थे ना काई का भड़कावा में आ रिया, थे ना इलेक्शन में तो मने खड़ो कर रिया, अन वोट इकी पेटी में जा रियो। अशान कशान है यार, काम तो अशान तो मूं तो हार जाऊं। इधर सेंटर में आ जा। ल्यो जी। खैर सेंटर में तो आप तो पक्का ही आ जाते हो। बिल्कुल। है ना? आप टेम ही नहीं लगाते हो। नहीं। कहते ही आ जाते हो। बिल्कुल आ जाती हूँ। आना चाहिए। क्यों? हैं? अजी क्यों? अरे तुम मेहनती बाप की मेहनती औलाद नहीं हो क्या? बिल्कुल हूँ जी। तो मैं भी हूँ। कई हो? अरे मेहनती बाप की मेहनती औलाद मैं भी हूँ। थे भी हो? अरे तेरे को मालूम नहीं है, एक बार जो म्हारा हाथ में जो काम आ गयो। हाँ। आखी रात मूं ईज करूँ। थे ईज करो। दूजा ने लंबर ही न दूं। है ना? कां के मैं अकेलो ही घणो। अच्छा। मेहनती वाने के। अच्छा। पग दे जटे पाणी काढ दे। थे? हाँ, मैं। क्या बात है। समझ गई? समझ गई जी। म्हारी बात सुण ले। सुणाओ जी। मैं कई कह रियो हूँ। कई कह रहे हो थे? ममता जी। सुणाओ जी। ममता जी, हपड़ना है तो बच में हपड़ो। हैं? हैं? हपड़बा में नहीं समझता? अजी हपड़बो कई है? तुम नहीं समझता? नहीं समझती हूँ। छोरी ना समझे दिखे। ममता जी। हाँ जी। ममता जी, खंकोला खाना है तो बच में खाओ। अजी, ये खंकोला क्या होता है? तुमने कभी खंकोला नहीं खाया? नहीं खाया। तभी तुम खाटा खाटा बास रिया हो। हैं? एक गीला कपड़ा करके रखो। अच्छा। जदी भी खाटा खाटा बासबा लागो। हाँ। और पके कपड़ो फेर दे। अच्छा। शुद्ध सुरकली स्नान करो, आराम से तंदुरुस्त रहोगी। बिल्कुल। बिल्कुल। है ना? शिक्षा लो मेरे से। अच्छा। मैं हूँ जगत गुरु जोगानंद। अच्छा, थे जगत गुरु जोगानंद जी। खंटी बांधे तो म्हारी बांधजे। हाँ। शब्द लेवो तो म्हारो लीजे। अच्छा। लोगां को गावां गावां उन्ने उन्ने लेती मत फरजे। म्हारा जो शब्द ले। हाँ। तो जगत में डूंडिया कूटती फेरी। डूंडिया कूटती फेरूं? अरे तू जगत में आराम हूँ घरां घरां में रोती फेरी, अगर म्हारो शब्द ले तो। अच्छा। और म्हारो जो शब्द नहीं लीधो हाल तो कोई। हाँ। अब थारू में स्टार्ट है। अच्छा। हंस मत पगली। क्यों? सुन म्हारी बात। सुनाओ जी। तुमने हकीकत में खंकोला नहीं खाया क्या? अजी, खंकोला क्या होता है ये? खंकोला वो होता है। म्हारी बात सुन ले। सुनाओ। ममता जी। सुनाओ जी। नहाना है तो बीच में नहाओ। हाँ जी। किनारों पर क्या रखा, बोलो वाह वाह। नहाना है तो बीच में नहाओ। अच्छा। किनारों पर क्या रखा? अरे प्रोग्राम करना है तो लीलडी में आओ, भीलवाड़ा में क्या रखा? केतुरिया। अच्छा। हाँ। केकुरिया। हाँ, समझ गई? समझ गई जी। अजी सुनो। कई? अजी बाळो, एक बात और पूछूं थाने। अठी आओ सेंटर में। एक बात बता। हाँ। आखी रात की बार बार एक बात थाने पूछूं, एक बात थाने पूछूं। आगो बस लास्ट। आगो एक तो ही पूछ ले। Don't touch my body. Body. अच्छा। हाँ। अजी सुनो म्हारी बात। कई? अजी थे पढ़्या लिख्या कतराक हो? मूं? अजी हाँ। अतरो पढ़ियो, अतरो पढ़ियो के पढ़ियो ही रहूं। अच्छा, तो भी कतराक पढ़्या लिख्या हो? हैं? पढ़्या लिख्या कतराक हो थे? तू कतराक पढ़ी थी? अजी मैं तो बीए पास हूँ। बीए? अजी हाँ। लोग तो ऊं पढ़ते और तू बीए उल्टा पढ़ती है। उल्टा कैसे पढ़ती? बीए। बीए पास हूँ। तो आपां भी तीए। अच्छा, यह तीसरी कौन सी पढ़ाई है? तीए मतलब तीसरी में तीन दाण फेल। अच्छा। अच्छा, आपको इंग्लिश आती है? इंग्लिश क्या आती? मैं तो तेरे को मालूम नहीं, 2 रुपया का फार्म चाया और दो फोटो चाया ना, आज एस्पर हूँ मैं। है ना? एस्पर हूँ रेलवे में। अरे रेलवे में। कांई नौकरी करो असी? अरे रेलवे में सबसे बड़ा एस्पर हूँ मैं। अजी एस्पर कांई होत है? सब लोग सलाम ठोकते मेरे को। अच्छा। तेरे को मालूम नहीं है? अजी मालूम कोनी मने। तू कदी रेल का डब्बा में बैठी? हाँ। बैठी? बैठी हूँ। रेल का डब्बा में बाहर निकलते ही पहली साइड में दो अलमारियां बनी थी, देखी? देखी। देखी? हाँ। एक में दो पगलिया मंडिया थका देखिया? देख्या हूँ। और एक में एक मोटो पाड़ो मंडियो थको देखियो? देख्यो हूँ। कुर्सी की नान को। हाँ। जी में हाँ। देख्यो? हाँ, देख्यो। देख्यो? हाँ। अरे उसकी मैं साफ सफाई का एस्पर हूँ मैं। ओह my God. Oh my God, ऐसी सफाई करता हूँ, माखियां भी नहीं बैठती। अच्छा? क्योंकि तुम लोग जाते हो जो माखियां माखियां बैठती वहाँ। अच्छा, हाँ, थांका तो बड़ी स्नान ध्यान करके जाया करो वहाँ। है ना? क्योंकि मेरे को बहुत मेहनत करनी पड़ती है। अच्छा, अच्छा। एक बात बता, का है? हाँ जी। कांई केबो कांई चाह रही होता? अजी बाळा, सुणो म्हारी बात। हाँ। आपणी शादी हुए ने कतरा साल हो गया? ओ, शादी यार हो। हाँ। पहले को तू मने पूछो है शादी को तो? कटे पूछ्यो? न पूछो। कटे पूछ्यो? शादी या ने तो म्हारा अंदाज हो तो सही, आपणी दोई की हैगी कांई? अजी होगी बिल्कुल, ये बराती सारे आपणी बरात में आया थका है। तो तू एक ही दिन म्हारे घर नहीं है। क्यों? अच्छा, शादी करने आप आपके घर पर आ जावे। अजी शादी हुआ बाद में दो चिंटू भी हो गया आपणे। सही, सही, अरे सही है। शादी बाद में आप आपके घर रेवा पाछा। मने नंगे ना पड़ा ना, मूं कदी कीधी कोई ने, ने। ए? अरे मूं कदी न कीधी ने। कुण ने न कीधी? अरे शादी। अच्छा। शादी न कीधी ने। अच्छा। जो कहेगा आपां शादी कीधी जो शादी करन आप आपके घर जावे। अच्छा, हाँ, आप आपके घर जावे। हाँ, तो कांई? हाँ। आपणी शादी है ना तो म्हारा हिसाब हूँ तो देख ले तू। 5 साल 4 महीना 2 दिन 1.75 घंटा 12.75 सेकंड हो। अच्छा। हाँ। और अतरा दिन के मायने, हाँ। और अतरा महीना के मायने, हाँ। और अतरा सेकंड के मायने, हाँ। ओ थे म्हारे कांई चीज लार दी? हैं? अजी मने कांई चीज लार दी? 5 साल के अंदर। 5 साल के मायने मने अतरी भी कोनी चीज दी। अतरी चीज भी नहीं दी। अतरी भी। अतरी। अतरी भी। अतरी। अतरी भी कोनी दी। अतरी। अतरी भी कोनी दी। तो छोरा छोरी कठे हो गया? हैं? कांई ना दीदो। अजी कांई भी कोनी दियो। यार रखड़ी कठूं लाई? अजी यो तो म्हारो सुहाग है। हैं? यो सुहाग छे म्हारो। ओ सुहाग है? अजी हाँ। तो म्हाके मोट्यारां को सुहाग कठे गयो? अजी थांके कोई सुहाग थोड़ी रेवे। तो म्हाके के टाटो टाटा फ्री वे गई? बिल्कुल। अच्छा, ये झुमरिया कठूं लाई? ए म्हारा पीर सूं लाई। अरे झूठली। क्यों? म्हारी बाई की कड़िया बेच र बचाई का श्रृंगार करायो। अरे झूठ बोल रही है, लीलड़ी बाल। ए? ये हार कठूं लायो? ये म्हारा पीर सूं लाई। ये चूड़ा? म्हारा पीर सूं। चूड़िया? म्हारा पीर सूं। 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 सॉरी। म्हारा पीर सूं। सारा सारी पीर हूं लाई। अजी कोनी लाई। सारा सारी पीर हूं लाई रे, मूं मर जाऊं रे, कुर्चा कांड पाणी में नाक डबा रे। ए? म्हारा इज्जत का कांकरा कर राख्या। कांई हो गयो? अजी छाना रो। मोटियार लोगां, आपां कतरा ही रीस में वां। देख लो धीरे पुआण आपणे हाथ लगावे और आते ही पहले कहे, जी सुनती हो क्या मेरे चिंटू के पापा, आप जल्दी से जल्दी बेड पे लेट जाओ, आप तो थक गए हो, जल्दी से आपके बूट खोल दो, मोजा मेरे को बास्या बास्या सूंघा दो। अजी म्हारा चिंटू का पापा। ये छोरा छोरी कठूं लाई है? अजी बाळो थांका ही है छोरा छोरी तो। बाळो तू कांई क्यो? अजी मुंडा हूं निकळ गई। तो मुंडा हूं ही तो निकला, और ही कठूं निकला? चलो ठीक है, जिए लगो। तो छोरा छोरी तो म्हारा ही रेवेला, कोई राशन कार्ड की दुकान थोड़ी की ने। बिल्कुल थांका ही जी। जो आओ जो ले जाओ। नहीं। कदी बजे? थांका ही है। एक बार।